सर्वमङ्गल्यमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी भगवती गो नारायणी नमो नमः। भगवती शरण। दर्शक बंधु जानिबा आज जन्मजातक उच्च पदाधिकारी जोगर पंचम भाग विषय वस्तु उपरे जन्मजातक ग्रहस्थिति क्यों प्रकार थिले जन्मजातक उच्च पदाधिकारी जोग संगठित होता है उक्त विषय वस्तु नहीं कि विस्तारित रूपे आलोचना करवा। आगु आम जानी सारीचु उच्च पदाधिकारी जोगर चतुर्थ भाग विषय वस्तु पर्यंत पंचम भाग विषय वस्तु जहाँ शास्त्र लिखित अच्छी से ही विषय वस्तु उपरे आलोचना करवा। दर्शक बंधु जन्म जातक मंगल जो राशि अवस्थान करेंगे मंगल रही राशि ठारू ठीक द्वितीय पंचम कि नवम स्थान रे द्वितीय स्थान कहते धन स्थान पंचम एवं नवम त्रिकोण स्थान। पंचम स्थान विद्या बुद्धि स्थान नवम स्थान ही भाग्य स्थान। यही स्थान मानक जदि बुध कि शुक्र अवस्थान करि तत्संगे शनि तुला राशि जदि रही कि दशम केन्द्र रे जन्मजातक रही ताहले जन्मजातक उच्च पदाधिकारी जो संगठित होता है। दर्शक बंधु लग्न जदि मकर लग्न होता है एवं मकर लग्न रे मंगल रही राशि ठारू ठीक नवम त्रिकोण पंचम त्रिकोण कि धन स्थान द्वितीय स्थान रे बुध कि शुक्र जदि अवस्थान करि एवं मकर लग्न रे शनि जदि तुला राशि अवस्थान करें कि जन्मजातकर दशम केन्द्र रे जदि रही ताहले जन्मजातक यही राजयोगटी प्रबल मात्रा रे घटित होबार जन जाए। दर्शक बंधु जन्मजातक द्वितीय स्थान रे जो ग्रह दृष्टि रखि था कि द्वितीय स्थान प्रति जो ग्रहंकर संपर्क रही थाए से ही ग्रह प्रबल मात्रा रे धनप्रद कारक ग्रह हो जाती। जदि ग्रहटी शुभ ग्रह होता द्वितीय स्थान प्रति जदि मारक ग्रहंकर द्वितीय स्थान पंचम स्थान कि नवम स्थान प्रति जदि मारक ग्रहंकर दृष्टि रही कि पाप ग्रह दृष्टि रही थाए ताहले यही जोगटी अल्प मात्रा रे संगठित होता है। विशेषकर मकर लग्न पाई यही जोगटी प्रशस्त अटे। दर्शक बंधु ज्योतिष शास्त्र पंचम भागर द्वितीय सूत्र कहे लग्न मिथुन लग्न होइथिबो एवं दशम केन्द्र रे बृहस्पति कि शुक्र जदि अवस्थान करि थांती ताहेले जन्मजातक उच्च पदाधिकारी जो संगठित होता है। लग्न ठारू ठीक दशम केन्द्र रे बृहस्पति कि शुक्र जदि शुभ ग्रह रूपे अवस्थान करि थांती अंशबल युक्त होइकी रही थांती शुक्रंक प्रति जदि बुधंक दृष्टि रही थाए कि बृहस्पति प्रति जदि चंद्रंकर संपर्क स्थापन होता है ताहले मिथुन लग्न रे प्रबल मात्रा रे राजयोग संगठित होता है। तृतीय सूत्र लग्न मकर लग्न होइथिबो चंद्र जाइकी लग्न ठारो ठीक पंचम स्थान रे रही एवं लग्न रे बुध महाग्रह शुक्र सहित एकत्रीकरण अवस्था रे थिबे तत्संगे बृहस्पति जदि भाग्य स्थान रे नवम भाव रे अवस्थान करिथंती ताहले जन्मजातक प्रबल मात्रा रे उच्च पदाधिकारी जोगटी संगठित होता है। दर्शक बंधु मकर लग्न ठारू ठीक पंचम स्थान रे चंद्र जितेबेले अवस्थान करती राशिटी वृष राशि होता है। वृष राशि पंचम स्थान रे चंद्र उच्चस्थ होती चंद्र जितेबेले पंचम स्थान रे उच्चस्थ होती जन्मजातक सदा सर्वदा उच्चाभिलाषी हेबा सहित उच्च पद प्राप्ति पाई आशातीत अवस्था संघर्ष मध्य करिथाए। जीवन में प्रबल संघर्ष कर सारा पर निश्चित रूपे फल प्राप्ति करिथाए कहीं चंद्र होती पक्ष बल शुभ ग्रह एवं पक्ष अनुसार अशुभ ग्रह तेणुक चंद्र जितेबेले शुभ ग्रह रूपे वृष राशि पंचम स्थान रे त्रिकोण बलयुक्त होइकी उच्चस्थ होइकी रही एवं लग्न रे बुध एवं शुक्र जदि रही थांते ताहेले जन्मजातक बृहस्पति स्थिति जदि नवम स्थान रे रही थाए
ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଉଚ୍ଚ ପଦାଧିକାରୀ ଯୋଗ ସଂଗଠିତ ହୋଇଥାଏ। ଏପରି ଯୋଗଜାତ ବ୍ୟକ୍ତି ସଂସାର କ୍ଷେତ୍ରରେ ସୁନାମ ଧନ୍ୟ ରୂପେ ପରିଚୟ ପାଇଥାଏ। କର୍ମମୟ ଜୀବନରେ ଶାନ୍ତିର ବାତାବରଣ ରହିବା ସହିତ ମାନ୍ୟଗଣ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ରୂପେ ପରିଚିତ ହୋଇଥାଏ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯେତେବେଳେ ଜନ୍ମଜାତକରେ ରାଜଯୋଗ ସଂଗଠିତ ହୋଇଥାଏ, ଆମେ ଜାଣିଥାଉ ଜନ୍ମଜାତକରେ ରାଜଯୋଗ ସଂଗଠିତ ହୋଇଛି, କିନ୍ତୁ ରାଜଯୋଗଟି ଫଳପ୍ରଦ ହୋଇନଥାଏ। କାରଣ ଲଗ୍ନାଧିପତି ଦୁର୍ବଳ ଥିବେ କିମ୍ବା ରାଜପ୍ରଦ କାରକ ଗ୍ରହ ଯଦି ଭୁବନ ଭାସ୍କର ସୂର୍ଯ୍ୟନାରାୟଣ ଜନ୍ମଜାତକରେ ପାପ ଗ୍ରହ ସହିତ ଥିବେ, ପାପ କର୍ତ୍ତରୀ ଯୋଗ ମଧ୍ୟ ଥିବେ, ନିଚସ୍ତ ହୋଇକି ଥିବେ, ପାପ ଗ୍ରହ ଦୃଷ୍ଟିରେ ରହିଥିବେ, ପାପ ଗ୍ରହ ସହିତ ଯଦି କ୍ଷେତ୍ର ବିନିମୟ କରିଥାନ୍ତି ଏବଂ ସେହି ପାପ ଗ୍ରହଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ରହିଥାଏ, ବିଶେଷ କରି ସିଂହ ରାଶିରେ ଯଦି ଶନି ଅବସ୍ଥାନ କରିଥାନ୍ତି ଏବଂ ଭୁବନ ଭାସ୍କର ସୂର୍ଯ୍ୟନାରାୟଣ ଯାଇକି କୁମ୍ଭ ରାଶିରେ ଯଦି ଅବସ୍ଥାନ କରିଥିବେ, ତାହେଲେ ଜନ୍ମଜାତକରେ ଯେତିକି ବିରାଟ ରାଜଯୋଗ ଥିଲେ ମଧ୍ୟ ଜନ୍ମଜାତକ ଜୀବନ ସଂଘର୍ଷମୟ ହୋଇଯାଏ। ଏଣୁକରି ଜନ୍ମଜାତକରେ ସର୍ବପ୍ରଥମେ ଲଗ୍ନାଧିପତି ଏବଂ ରବିଙ୍କର ବଳାବଳକୁ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିକି ରାଜଯୋଗ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିପାରିବେ। ଯେତେବେଳେ ଜନ୍ମଜାତକରେ କୌଣସି ରାଜଯୋଗ ନିର୍ଣ୍ଣୟ କରାଯାଏ, ବିଶେଷ କରି ଗ୍ରହଙ୍କର କ୍ଷେତ୍ର ବିନିମୟ ସମ୍ପର୍କ, ଦୃଷ୍ଟି ସମ୍ପର୍କ ଏବଂ ଭାବବଳ ସମ୍ପର୍କ, ରାଶି ସମ୍ପର୍କ ଏବଂ ଏକତ୍ରୀକରଣ ସମ୍ପର୍କ, ଯାହାକି ଜ୍ୟୋତି ସମ୍ପର୍କ, ଏହି ସମ୍ପର୍କକୁ ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ ଧ୍ୟାନ ରଖିକି ରାଜଯୋଗ ନିରୂପଣ କରାଯାଏ। ଜନ୍ମଜାତକରେ ଯେତେବେଳେ ଦଶମ ସ୍ଥାନରେ ମଙ୍ଗଳ ଦିଗ୍ବଳୀ ଅବସ୍ଥାରେ ରହିଯାନ୍ତି କିମ୍ବା ଭୁବନ ଭାସ୍କର ସୂର୍ଯ୍ୟନାରାୟଣ ଦଶମ ସ୍ଥାନରେ ରହନ୍ତି, ଜନ୍ମଜାତକରେ ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ ରାଜଯୋଗ ସଂଗଠିତ ହୋଇଥାଏ। କିନ୍ତୁ ଦଶମ ସ୍ଥାନରେ ଯଦି ରବି ଅବସ୍ଥାନ କରିଥିବେ, ରାହୁ କିମ୍ବା କେତୁ ସହିତ ରହିଥିବେ କିମ୍ବା ରାହୁ ଶନିଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ରହିଥିବେ, ହୁଏତ ରାଜଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହେବ, କିନ୍ତୁ ରାଜଯୋଗ ପ୍ରାପ୍ତିରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ସଂଘର୍ଷ ପ୍ରବଳରୁ ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ ରହିବ। କାହିଁକି ନା ରାଜଯୋଗ ପ୍ରଦକାରକ ଗ୍ରହ ଯିଏ, ତାଙ୍କ ପ୍ରତି ଯଦି କୌଣସି ଅଶୁଭ ଗ୍ରହ କିମ୍ବା ପାପ ଗ୍ରହ, ବାଧକ ମାରକ ଗ୍ରହଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ରହେ, ତତ୍ସଙ୍ଗେ ବିଶେଷ କରି ଶନି ରାହୁଙ୍କର ଯଦି ପାପ ଦୃଷ୍ଟି ରହିଥାଏ, ରାଜଯୋଗଟି ଭଙ୍ଗ ହୋଇଯାଏ। ଏଣୁକରି ଜନ୍ମଜାତକରେ ଲଗ୍ନାଧିପତିଙ୍କର ବଳ ଏବଂ ଗ୍ରହଙ୍କର ବଳକୁ ନିରୂପଣ କରିକି ଜନ୍ମଜାତକରେ ରାଜଯୋଗ ନିରୂପଣ କରାଯାଏ। ଜନ୍ମଜାତକରେ ଯଦି ରବି ଉଚ୍ଚସ୍ଥ ଅବସ୍ଥାରେ ଥାନ୍ତି, ତାହେଲେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ବଳ ଦୁର୍ବଳ ଥିଲେ ମଧ୍ୟ ରାଜଯୋଗ ପାଇଁ ରବି ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ ସହାୟକ ହୋଇଥାନ୍ତି। ଜନ୍ମଜାତକରେ ଲଗ୍ନ ଯଦି ବଳବାନ ଅବସ୍ଥାରେ ଥାଏ ଏବଂ ଲଗ୍ନାଧିପତି ଯଦି ବଳବାନ ଅବସ୍ଥାରେ ଥାନ୍ତି, ତାହେଲେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ରାଜଯୋଗ ଯଦି ଏ ଜାଗାରେ ଭଙ୍ଗ ହେବାର ସୂଚନା ରହିଥାଏ, ତଥାପି ଲଗ୍ନାଧିପତି ବଳବାନ ହେତୁ ରାଜଯୋଗଟି ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ ଶୁଭଫଳ ପ୍ରଦାନ କରିଥାଏ। ଜନ୍ମଜାତକରେ ଯେତିକି ଗ୍ରହ ଶୁଭଫଳ ପ୍ରଦାନକାରୀ ହୋଇଥାନ୍ତି, ସେତିକି ମାତ୍ରାରେ ରାଜଯୋଗଟିରେ ଶୁଭଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ଜନ୍ମଜାତକରେ ରାଜଯୋଗ କାରକ ଗ୍ରହ ଯଦି ଅଶୁଭ, ବାଧକ, ମାରକ କିମ୍ବା ପାପ ଗ୍ରହ ହୋଇଥାନ୍ତି, ତାହେଲେ ଧୀର ମନ୍ଥର ଗତିରେ ରାଜଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ, କିନ୍ତୁ ଜୀବନ ସଂଘର୍ଷମୟ ହୋଇଥାଏ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଇଏ ଥିଲା ଜନ୍ମଜାତକରେ ଉଚ୍ଚ ପଦାଧିକାରୀ ଯୋଗ, ଯାହାକି ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ରର ପଞ୍ଚମ ଭାଗ। ଏବେ ଅନୁମତି ଦିଅନ୍ତୁ। ନୌମା ଭଗବତୀ ଶରଣ।